जीते जी मरना होता है, जीते जी मरना होता है। बोले, पहले कब्र खुदाए आशिक तब हुजिए। आशिक कह दो कि पहले कब्र खुदाए आशिक तब हुजिए, सर पर कफन बांध पैर तब दीजिए। आशिक का दिन रात नहीं है सोवणा, अरे हाँ रे पलटू जन्म कर्म सब खोवणा। संतों ने भी कहा, देखिए, कुछ ना साड़े, 40 बरस का मैं हो गया, कोई 50 का भी होगा, 60 का भी होगा, 70 का भी होगा, जुल्म मन्नै न्यू आवै सै, सारे धक्के खां सां, एक भी माणस इसा नहीं मिलता सै जिसकै न्यू याद हो तन्नै मरणा भी है। माणस न्यू सोचै, न्यू चाल्या जागा, तू न्यू लाग्या रहिए, न्यू चाल्या जागा। अटल सच्चाई है, मरणा पड़ेगा। यो याद कोन्या दे जुल्म। जब मरणा है, मरणा भी याद हो, जब भी गलत ना करै माणस, पर न्यू भी याद नहीं है तन्नै मरणा है। सजा कुछ दिन का ये बाजार, सजा कुछ दिन का ये बाजार, यहाँ कुछ भी खरीदो मेरे यार, जरा मुख से तो बोलो खरीदार, नगद ल्योगे के ल्योगे उधार, ले ल्यो के मन पेमेंट करनी पड़ेगी। कदे कोनी सोचे न्यू टल जाएगा। और आश्चर्य इस बात का है, इतना बड़ा संसार, इतनी कायनात रचाई है, और उसका इतना भी हंगा नहीं लाग रहा है जितना एक चुटकी बजाण में लाग गया करे। उसका इतना हंगा भी नहीं लाग रहा है सारा बसाण में, इतना भी, और सारी कायनात रचा दी। झूठ पर है माणस, बोर मानने से क्या की, के तो रूप जवानी की, और जबकि निश्चित है एक दिन ढल जाएगी, या न्यू की न्यू नहीं रहेगी। ये ताऊ बैठा सै, इसा पीपा मुँह थोड़ा था इसका, इन देखणिया भी आए थे, बंदड़ा भी बण्या था, यो बहू भी ल्याया था। ढलगी, ढलगी और के बने, या तो थी जवानी थी, वा ढलगी। रूप हुसन की मानने से, ताकत की बोर मानने से माणस, या ताकत भी ढल जा है। बोला, बोर पे बैठे सां खामखा, करणा के चाहिए? न्यू कहा रे लोगो, करणे नै धंधा अर भजणे नै राम, झूठा है साधो ये जगत तमाम। आदमी नै दो ए काम करणे चाहिए, के तो जो ईश्वर नै अपणा काम दिया है उसनै ए करे, उसनै और फालतू नहीं बेरा होणा चाहिए। और उस काम तै निमट गया, निमटते फिर एक भी सांस खराब नहीं करे, फिर परमात्मा का भजन करे। तीसरा ए काम बेकार है। करणे नै धंधा भजणे नै राम, झूठा है साधो जगत तमाम। तेरी भाग दौड़ दिन में, तेरा रात नै आराम, अरे झूठा है साधो ये जगत तमाम। अरे भजन बिना बता के उठेगा, भजन बिना बता के उठेगा रे झूठी बोर बड़ाई का। बखत लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। मान को दे बोला फलाणा मर्द माणस। अर्ध नारेश्वर शरीर तो ईश्वर नै बणा राख्या है, आधा नारी का, आधा पुरुष का। अर देसी एक तो मेरे धोरै जो करे, एक तो यार कोर्स, वो करा रहा आईटीआई में, एक दुकान पर मोटर बांधणी सिखा दे है, कति देसी फार्मूले हैं। देख, एडी स्त्रीलिंग, इस तै ऊपर गट्टा पुल्लिंग, फेर आगी पिंडी स्त्रीलिंग, फेर आ गया गोड्डा पुल्लिंग, फेर आगी साथल स्त्रीलिंग, फेर आ गया कूल्हा पुल्लिंग, फेर आगी नाभि सुंडी स्त्रीलिंग, फेर आ गया हृदय पुल्लिंग, फेर आगी छाती स्त्रीलिंग, फेर आ गया गला पुल्लिंग। एडी तै चोटी ताईं कितना नाप ले, स्त्रीलिंग पुल्लिंग, स्त्रीलिंग पुल्लिंग। अर्धनारेश्वर शरीर है, किसे ढाल नाप ले। अर देखो, यो सारे ब्रह्मांड का छोटा रूप ये इंसान है, यो इंसान ब्रह्मांड की फोटो है, कॉपी है, न्यू की न्यू। इस सारी कायनात में जो जो सौदा सै वो माणस के भीतर है। इमें सोना भी सै, चांदी भी सै, तांबा भी सै, अभरक भी सै, लोहा भी सै। जितना ब्रह्मांड में जितने प्रतिशत लिक्विड है, पाणी है, उतना इस शरीर में भी पाणी है, उतने परसेंट न्यू का न्यू वजन है। आदरणीय बुजुर्ग हैं, 500 रुपये से आशीर्वाद देते हैं। इस ब्रह्मांड की या कॉपी सै, इसमें सुण लो रे, इसमें चारूं वर्ण सैं, कदे किसे को और धक्के खाणे की जरूरत नहीं सै। देख, अ तै ऊपर ये है ब्राह्मण, अ तै ऊपर, कांध्यां तै ऊपर यो है ब्राह्मण। सारे काम बुद्धि के, विवेक के, आत्मा का निवास, ईश्वर का निवास भी यहीं। इस तै नीचे ये सैं हाथ, ये सैं क्षत्रिय। देखे, पिंडी पे माच्छर बैठेगा ना, यो मारण जागा, बैठ देणी। पाछे नै के खाज होगी, यो हो जागा, ये है क्षत्रिय। यो आ गया फिर तळै वैश्य। इसमें खाणा पहुंचे सै, न्यारा न्यारा बांटे सै। लहू बनाणा, खून बनाणा, वीर्य बनाणा, सारे शरीर को ऊर्जा न्यारा न्यारा, उसको कबाड़ जो टॉयलेट बना के साफ करणा, मूत बनाणा, सब किमे यो करे सै आड़े तै। सारे शरीर, यो है वैश्य। अर इस तै नीचे मलमूत्र का त्याग करणा अर सारे शरीर का बोझ ढोणा, ये है शूद्र। कितना इस एक का ए फार्मूला सै, उधर दो ए फार्मूले कोन्या। अर जुल्म देखो, बण माणस, ये आंख्यां चार्जर सै किसे धोरै, कि कैमरे का भी सै, सबके फोनां का भी सै, जब दिखाओ सै, जब चार्ज करा, आंख्यां चार्जर ले रहा सै कोई? एक बार चार्ज करके भेजे सै, सारी उम्र न्यू लिकड़ जा। अरे एक बूंद से, एक बूंद से गर्भ ठहर जाता है और 22 दिन के मिलन में, 22 दिन में एक बुलबुला तैयार होता है और उस बुलबुले से फिर नाभि बनती है, सबसे पहले सुंडी बने सै। और या नाभि माँ की नाभि से जुड़ जाती है, वहां से उसको भोजन मिलता है, वहां से ऊर्जा मिलती है। फेर या रीढ़ की हड्डी तैयार हो सै, 3 महीने पाछे फेर सारे ये शरीर के ये अंग विकसित होण लाग गए हैं। यही तो फार्मूला है। अर बण्या क्यां का? एक बूंद से, एक बूंद से खाल भी बणे, मांस भी बणे, मज्जा भी बणे, रक्त भी बणे, नस भी बणे, नाड़ियां भी बणे। और तो जुल्म देखो, हाड भी भीतरे घाल दिए। किस रस्ते घाले, किसे नै देख्या ए नहीं। माणस बाहर आज हाड भीतरे पाए। एक बूंद का कमाल है। अरे 9 महीने में यो पूतळा बण के बाहर लिकड़े सै, कोई मिस्त्री तो सै जिसने बनाया सै वो, कोई मिस्त्री तो भीतर होएगा जिसने यो सारा चिण्या सै। एडी तै चोटी ताईं 220 हड्डी लेके इंसान पैदा हो सै, अर जब वयस्क होते होते, जवान होते होते वे 206 हड्डी रह जा सै। उससे बड़ा कोई आर्किटेक्ट नहीं, कोई कारीगर नहीं। 206 हड्डी इसी फिट कर राखी सै, देख ले कोहणी में गोल चाहिए तो गोल बना राखी सै। अड़ै गोड्डे पर कटोरा चाहिए तो कटोरा ही बना राख्या सै। आंगली तीन तीन चार चार जगह तो मुड़े सै। क्या ये जुल्म नहीं है? इतने ढंग तै भी कोई बना कर, एक में भी टूट फूट होगी ना, असल में तो आड्डी जुड़ेगी, सूधी जुड़े नहीं। क्यों म्हारे धोरै औजार कोन्या जिस तै उन्नै घाली थी। अर किसे नै घणे रुपये ला कर ऑपरेशन करा के जो सूधी जुड़वा भी ली, सारी उम्र दाबे हांडे जांगा, फिर वा चालगी, पिछै वा चालगी, वा सेटिंग ना हो जो उसने करी थी। और घणा के जिक्र सै, एक दांत टूट गया ना, चाहे सोने का घला लियो, स्वाद ना आवे। यो ए दांत सै जो स्वाद देगा। गौर करियो, पहली कली में ये नजारा लिख दिया, क्या कारनामा, क्या कमाल है उस ईश्वर का, क्या दर्शा दिया। एक बूंद से गर्भ बनाया, एक बूंद से गर्भ बनाया, एक बूंद से गर्भ बनाया, धन कारीगर करतार तने। पांच तत्व और तीन गुणों से यो करया पूतळा त्यार तने। ओ, पांच तत्व और तीन गुणों से करया पूतळा त्यार तने। हाड मांस की ईंट जचाई, हाड मांस की ईंट जचाई, जब ल्याई खून की गार तने। इस 206 का जोड़ मिलाया, के बरते औजार तने। ओ, 206 का जोड़ लाया, के बरते औजार तने। 9 महीने तक रात दिना, ओ, 9 महीने तक रात दिना, तेरा चाल्या काम चिणाई का। ओ, ज्ञान होया जीवन की सच्चाई। ओ, वचन बिना बता के उठेगा झूठी बोर बड़ाई का। ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। वक्त लिकड़ गया, ज्ञान होया जब जीवन की सच्चाई का। लोगो पूत मिले शुभ कर्म करे ते, और प्रेम से भाई सारा। प्रेम होगा, यू बामण का आ गया, यू जाट का आ गया, इनकी गाम में इतनी सै, इनकी गाम में इतनी सै, इनकी तो 10 सै, छोड़ो ना। ये 15-20 दिन यू रोला चालैगा, धड़े बकेंगे धड़े, उनका रोला नहीं सै यू। यू उनका रोला सै, जो माणस आ गया, बस श्यामी आ गया, चाहे वाल्मीकि का है, चाहे जाट का है, चाहे बामण का, मेरा भाई आ गया। पूत मिले सब कर्म करे दे, प्रेम से भाईचारा। एक धन मिल जाता लोगो दान करे ते, और वृक्ष से प्रीतम प्यारा। अरे पूत मिले सब कर्म करे ते, प्रेम से भाईचारा। भाई कौशल्या ने, ओ कौशल्या ने कर्म करे, कौशल्या ने कर्म करे, सत रामचंद्र सा पाया था। नाम अमर हो गया कृष्ण का, वो देवकी ने जाया था। अंजना ने एक पूत जणा, ना हाथ किसे के आया था। अरे भीड़ पड़ी जब रामचंद्र पे, संजीवन बूटी लाया था। भीड़ पड़ी रामचंद्र पे, संजीवन बूटी लाया था। जिन कर्मां में पूत नहीं, जिन कर्मां में पूत नहीं, उन मांग्या मिले ना उधारा। पूत मिले सब कर्म करे ते, प्रेम से भाईचारा। एक धन मिल जाता दान करण ते।